नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचण्ड माधव नेपालया पुचलं बुधबाः स्वनिगःया न्यागू थासं जुलुस पिथन। पार्टीया केन्द्रीय नेतातय्गु न्ह्यलुवाय् येँया लुहितिं जुलुस पुनाः थीथी थासय् चाःहिलाः भृकुटीमण्डपय् थ्यंकाः आमसभा याःगु खः। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं पुस 5 गते प्रतिनिधि सभा विघटन याःगु विरोध यासें नेकपाया प्रचण्ड नेपाल पुचलं स्वनिगलय् विरोध ब्वज्यां यानाः चक्रपथ दुनेया ट्राफिक जाम जुयाः सर्वसाधारणं आपालं सास्ती फयेमाःगु नं न्ह्यथंगु दु। बुधबाः जक हे पुच्वः, त्रिपुरेश्वर, फिबःख्यः, केशर महल व जमः लागा जुलुस पिथनाः येँया लुहिति थ्यंकाः मू जुलुस नाप मुनाः वीर अस्पताल, जमः, घण्टाघर, बागबजार, असं थें जाःगु थीथी थासय् चाःहिलाः भृकुटीमण्डपय् आमसभा याःगु खः। आमसभाय् नेकपा नेता पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, माधव कुमार नेपाल, झलनाथ खनाल, नारायण काजी श्रेष्ठ, जनार्दन शर्मा, प्रभाकर राम कुमारी झाँकी, देव गुरुङ लिसें आपालं प्रचण्ड नेपाल पुचःया नेतातय्सं प्रधानमन्त्री ओली व राष्ट्रपति षड्यन्त्र यानाः संविधानया अःखः ज्या याःगु विरुद्ध नवायेत सुनानं पने फइ मखु धासें ख्याच्वः नं ब्यूगु खः।